कड़ै रह गई थी? के रह गई थी? वो बखर नै रोड तै आई सूं। मैं न्यू कहूँ सूं। हाँ। इबी छोरी की बीए होगी सै और आगे पढ़ाण की जरूरत ना सै इन्नै। तेरा दिमाग खराब सै के? आगे पढ़ेगी जदे किमे बणेगी या। किमे बण भी जागी तो हमनै के फायदा सै? म्हारी के औलाद सै? के बात है, अपनी नहीं तो मेरा भाई की तो सै। तेरे भाई की सै तै इतनी पढ़ा दी लिखा दी, इतना कर दिया, यो भतेरा। ठेका थोड़ी ले राख्या सै हमनै सारी उम्र का। तू बोळी हो रही सै के, इस तरह की बात क्यों करया करे है? ठीक कहूँ सूं, छोरी की जात सै, कितै ऊंच नीच होगी तो किस तरियां मुंह दिखाओगा? इसी बोळी बात नहीं करया करदे, मन्नै मेरी बेटी पर पूरा भरोसा है। आज के जमाने में भरोसा अपनी औलाद का कोन्या, तू बिराणी जाई का ठेका ठावै सै। रे बिराणी कुकर सै, भाई भाभी तो राम नै प्यारे होए, इब या अपनी सै, अपनी जिम्मेवारी सै इसकी। जिम्मेवारी इतनी होया करे अक थोड़ी बहुत पढ़ा दी लिखा दी, ब्याह श्याह करने फराम करे, कलेक्टर लगवाण की जिम्मेवारी कोन्या। तू मेरा दिमाग खराब तो करे ना, अरे यो होक्का पीण देगी कोनी। मैं के कहूँ सूं, मैं तन्नै न्यू कहूँ हूँ, इस सारी कमाई नै छोरी पे लगा देगा के? रे फिर इब सै भी कौन है? एक छोरा हो ब्याह दिया, या छोरी सै, इसे का करणा है जो करणा है। हाँ, इसे का करणा सै, आगे अपणे पोता पोती के होणे सै? तू इस मुंह नै बंद राख, मेरा दिमाग खराब ना करे। जो करणा है मैं आप कर लूंगा, तन्नै कोनी करणा। बस, आज रोटी खा के ना जाऊं, इब नै लेके जाऊंगी। भाभी। हाँ, बोल। आज मैं रोटी खा के ना जाऊं, टिप्पन पैक कर दे जल्दी तै। मन्नै ना बणाई रोटी, ठीक सै? पर भाभी, मेरा तो कॉलेज का टाइम हो गया, रोटी क्यों ना बणाई तन्नै? मन्नै ना बणाई, अपणे आप बणाया कर, टाइम हो गया। मन्नै ठेका ले राख्या है तेरा? भाभी, सुबह उठते कितने काम हो जाए घर के, फिर रोटी किस तरह बणाऊं, न्यू बता। और रोज बणा के दिया करती। देख, मन्नै तो साफ साफ कह दी, मन्नै और घणे काम सै, तेरा ठेका ना ले राख्या, ठीक? तेरी माँ नै कह दिया कर, वा बणा देगी। भाभी, इसा के काम हो जा है? डांगरां का सारा माँ करे है, खेत का बाबू अर भाई संभाले है, अर घर का मैं करवा दूँ तन्नै, फिर और के काम हो गया? फिर के हो गया? तेरा भाई का अर मेरा भी तो काम सै, घणे काम हो जाए म्हारे। तो भाभी, तू मन्नै सुबह बता देती, अक मैं रोटी ना बणाऊं, मैं घर का काम छोड़ के अपणा टिप्पन बणा लेती। अच्छा, फिर घर का काम कौन करेगा? भाभी, न्यू किस तरह काम चालेगा? मन्नै पढ़णा भी रह है, तेरी गेल्या घर का काम भी करवाऊं, अर इब रोटियां का भी मन्नै ही। ए घणा लेक्चर ना दे, बेरा पाट गया ना, काल तै खुद बणा लिए, अर मन्नै वार हो है, नाश्ता बणाण दे म्हारा। भाभी, थोड़ा जल्दी बणा लिए ना, मैं भी खा जाऊंगी। ये तेरे तै कह तो दी मन्नै, मैं ना बणाऊं, अपणा आप बणा के खाया कर, जा। किमे बोलण दे ना, काहे की बात करूं सूं, सारा दिन आड़ै बैठा रह, न्यू नी एकाधी बै खेत में चक्कर मार आवै। अरे खेत में भी जाऊं, काम तो सारे तेरे अटपट सुणूं के फिर आड़ै सारा दिन बैठा बैठा। बाबू, जाऊं सूं मैं कॉलेज। हाँ बेटा जा, रोटी राटी खा ली के? ना बाबू, आज भाभी नै बणाई ए ना। क्यां तै? उसनै न्यू कोनी बेरा था तेरा कॉलेज का टाइम हो रहा है? हाँ, तन्नै न्यू भी बेरा होगा, घर नै और काम भी भतेरे सैं, ये एक रोटियां का काम कोनी। तू रहण दे, या छोरी सवेरे उठदी लागै है, घर का सारा काम करे है। ओहो, कितना छान ठामती। माँ, बाबू, थम क्यां तै लड़ो हो न्यू? अर बाबू, काल कॉलेज के एडमिशन का लास्ट डेट है, थमनै बेरा होगा ना, काल फीस देणी है। बेटी, मेरे ध्यान में सै, मन्नै कही थी तेरे काका तै, आज सांझ नै दे देगा। ठीक सै बाबू, याद राखियो, जै काल फीस ना दी ना, तो फिर पूरी साल एडमिशन ना होगा। ना ना बेटी, सांझ नै ले आऊंगा मैं, अर तड़कै ले जाइए। ठीक सै बाबू, जाऊं सूं मैं। ना, रुक जे, ले, जूस के पीसे ले जे, सारा दिन उड़ै, ले। बाबू, रहण दो नै, रहण दो नै बाबू। ना बेटी, पकड़ ले। ना ना करी जागी। ला दे ढूंढ के आग, कोए कसर ना छोड़िए। तू घणी ना बोलै, जो तेरा काम सै नी, वो कर ले। करवाऊंगी मैं तै, तू बढ़िया करण लाग रहा सै। करण लाग रहा सै। करणी अपणी मन मर्जी की। डिम्पल है। ए डिम्पल है। आए के करण लाग रही सै डिम्पल? ए माँ, लत्ते सुखाए सैं। मैं न्यू कहूँ सूं, वो तेरा बाबू भी फेरू के नए एडमिशन की तैयारी करण लाग रहा सै। अच्छा माँ, जै एडमिशन ले लिया तो वा तो फिर पढ़ेगी, उसका तो पां लिकड़ जाएगा। यो ए करणा सै हमनै, अक इब की बार उसका एडमिशन नहीं होणा चाहिए, क्यूकरे भी। फिर माँ, के करणा चाहिए? ए जब मेरा ए दिमाग इतना चालता हो, तो मैं तेरे तै थोड़ी बूझूं, तू ए सोच के करणा सै। ठीक सै माँ, तन्नै बता दी ना, इब तो मेरे धोरै एक दिन का टाइम सै, मैं आप कर लूंगी सब किमे, तू चिंता मत कर। ठीक सै, इब या तो बात तेरे ऊपर सै, क्यूकर सलोटनी है, तू जाणे। ठीक सै माँ, आजा, चाय पी ले, घणी टेंशन ना लिया करे। चल बणा ले। ले, जवार तो सही होगी, रांधी ना नहीं, नोजल भी ठीक कर दी, सुथरा काम चाल गया। चल, यो भी मर्रा बेटा गला गला रहोगा, नू कोनी घरां टिक जूं। अड़ा हांडा को कुतड़ा और पैट देगा इसकी। अरे सुरेश है? हाँ बाबू। कोनी होई के ठीक ही है? ना, कोनी होई बाबू मेरे पे तो। अच्छा रहा। हाँ। अरे मेरी बात सुन भाई। हाँ बाबू। पर तेरी माँ तो छोरी के गल्ले पड़ी रहा करती, गल्ले वा बहू भी पड़न लगी। सवेरे रोटी कोन बना के दी, भूखी गई है कॉलेज में। बता, तू छोरी की दो रोटी बना दे तो इसका किमें घस जे रे? भाई, घसा ना घसा, वो तो उन्हें ना बेरा। बाबू, माँ की बकाई हम फिरे है अभी। भाई, तो समझाओ उसने, कम से कम बहू ने तो समझा सका है। बाबू, उसने सुथरी ढाल समझाऊंगा मैं आज, दो चार लाग नहीं लेंगे, इतने के बाद मानना है। भाई, रोला तो करिए ना, आराम तो समझा दिए, ये अच्छी बात कोनी। वा छोरी के बेगानी से बता, अपनी सवा भी। बाबू, आपा तो समझा इस चीज ने, वे दोनों तो कोन समझ दी। बेटा, इस बहू ने इब्बे डरा धमका के रखेगा नी, जदे बल में आओगी या, नहीं तेरी माँ की ढाल बोलण लागी नी, फिर काबू नहीं आनी है। बाबू, मेरी माँ करेगी इसने भी आप जिसी। भाई, मैं तो दिखा लक्षण है, ये इब्बे मुंह तो बहरे बहर बोला है, आगे तो बेरा नी के करेगी। कोई ना बाबू, आज ये जाके सीधी कर दूं मैं इसने। कोई नहीं भाई, मारिए मुरिए तो ना, आराम ते माना तो ठीक से, और नहीं भाई देखी जागी। ठीक से बाबू, तू चल घरां, मैं ये कराऊं ठीक। अरे के चाल, ये कोनी हो ठीक तेरे पे, मिस्त्री बुलाऊंगा, उस पर कराऊंगा ठीक। चल रोटी खा ले आज। ठीक से बाबू, तू कह तो चल। आजे। आजा। बाबू क्यों ले आया था तू इसने गेले? अरे गला गला हो ले से, मैं के करूं? तो घर ना छोड़ दे रे। मैं इसने गोदी ठा के ले आऊं, बता। हैं? चल। बाबू, तू बैठ, मैं चाय बनवा दूं हूँ। ठीक से बनवा ले चाय तो। और मेरी बात सुन, बहू गल्ला बात करिए भाई। ठीक से बाबू, करूँ आज उसते इस पे ही बात। और आराम तो समझा दिए। ठीक से बाबू। अरे तन्ने छोरी की रोटी क्यां कोन बनाई आज? वो जी मेरे दिमाग में तो निकल गई, के करूं, याद ना रही। तो तन्ने नू बेरा, वो छोरी ने कॉलेज में जाना है, तो टाइम सिर कोन बना सके? कोई ना, छो में ना आओ, आगे ते ध्यान रखूंगी। नू देख लिया करो, वा छोरी पढ़ण में कितनी मेहनत करे है। के पढ़ा है, छोरी की जात से, इतना पढ़ाया करे कोई छोरियां ने? छोरी नाम रोशन करया करे, छोरे तो के बेरा डोब भी दे। अच्छा, फिर इसका मतलब आप तो बुरे हो माँ बाप खातर, आप भी तो छोरे हो। तो मन्ने सारे की कोन कही, ठीक से, और वा छोरी देख ले कितनी पढ़े है। ठीक से, ब्याह भी करना है, खाली पढ़ाई ते काम ना चले, घर के काम भी सीखने चाहिए। तू ही बे इतनी चिंता ना करे, अपने तो बड़ा बाबू बैठा है, वो सोचेगा उसके बारे में। फिर मैं क्या आज ब्याह करण की कहूँ सूं, आपने बेरा कोनी, जमाना किसा से, थोड़ा ध्यान दे लियो उस पे। तू तो काल की आयोड़ी है, तेरे दिमाग में ये बात किसने बाड़ दी, अक वा छोरी किसी है किसी नहीं? तो मैं के उसका नाम लेऊं सूं, मैं तो जमाने की बात करूं सूं, जमाना खराब से। तू जमाने की चिंता छोड़ दे और आगे तो उस छोरी की रोटी टाइम सर बना दिए। मेरे तो न्यू समझ में ना आती, भाण तो हम भी थे किसे की और मेरे तो सगे भाई थे, तू तो उसका ताऊ का छोरा है, फिर इतनी मेर क्यों ले है? आज तो या बात कह दी है, आगे तो जबान पर नहीं आनी चाहिए या चीज। फिर इतना छो में क्यों हो रहे हो? छो में सही आऊं हूँ, मैंने सागी बाहणा ते ही बढ़ के आवा। जाके काम कर ले अपना। ठीक से, रोटी घाल दूं के? घाल दे, तेरा जी करे तो। ठीक से, छो ना करो, आ जाओ, घाल दूं रोटी। ना सुना के? ना कड़ा गई? थे बाबू आ गया, माँ ने रुक्के मारण लाग रहा है। पूछो तो सही के कह। रा सुनता कोनी के तना? हाँ बाबू, के कहो थे? बेटा, तेरी माँ कड़ गई है? बाबू, माँ तो गाम में जा रही है, के काम था? अच्छा, मैं पीसे लिया था प्रिया के फीस खातर, दाऊ संभाल के धर दिए। ठीक से बाबू, धर दूंगी। अर नू कर बेटा, एक कप चाय का बना दे मेरे खातर। ठीक से बाबू, बनाऊं सूं। डिम्पल, ये क्या कर रही से? ए माँ, कुछ ना। पर मैं न्यू कहूँ थी माँ, बाबू रुपये लिया से, मेरे ते दिए से, रुक्के तो तन्ने ही मारा था। अच्छा ही, ये तो बहुत बढ़िया काम हो गया, अक रुपये अपने हाथ में आ गए। और की माँ? ये देखूंगी क्यूकर एडमिशन करवावागा उसका। ठीक से माँ, किमी बहाना तो बनाना ही पड़ेगा। ये रुपये हमारे हाथ में आ गए से, पर उल्टे नहीं जाएंगे उन धोरे। तो या ही तो कहूँ सूं, बहाना बनाणा पड़ेगा। वो तो सोचणी पड़ेगी ना, के कहवां बाबू तै। कोई बात ना, तू चिंता मत ना करे, म्हारे धोरै टाइम सै, हम आप सोच लेंगे अक के कहणी सै। ठीक सै माँ, उसका एडमिशन नहीं होणा चाहिए। हाँ। ना तो रोज कहेगी सवेरे उठ के, महाराणी सी, ल्या मेरा टिफिन पैक कर दे। अर देख कितनी धौंस दिखावै पढ़ण की। ये ना कॉलेज में जाएगी तो घर के और चार काम नहीं डगावेगी? और के, मैं तो न्यू कहूँ सूं, ब्याह करके उसकी रांद काट द्यो। ना ना, ब्याह करण की तो तेरा बाबू सोचता ही ना। तू जाणै सै उसने, बेरा ना के आड़ै कलेक्टर बनवा के बैठाऊंगा। माँ, ब्याह की तो न्यू कहूँ सूं, इब वा घर में फाड़ तिवाड़े भी करवाण लाग्गी। क्यों ए, इसा के कर दिया उसने? बेरा ना माँ, सवेरे तेरा बेटा मेरे गेल खूब लड़्या सै। न्यू बोल्या, उस छोरी नै रोटी ना बणा के देती, वा पढ़ै सै, उसका ध्यान राख्या करो। ए हाँ, तड़कै तेरे बाबू आगै लाग रही थी वा सारी सिखाण, अर तेरे बाबू नै बताई होगी। देख ले तो माँ, मन्नै तो कदे छो में ना बोल्या वो, आज पहली बार लड़्या मेरे गेल। ठीक सै, उस बात नै छोड़, अर पैसे नै संभाल के राखिए, देणे नहीं सै किसे भी हालत में। ठीक सै माँ। बाबू, एक बार यो नट खुलवाओ ना। के हो गया इसकै? ना खुलदा मेरे पै। तो कुआं कपड़ा ही मार दिया कर इसकै। जरूरत तो ही पड़ी है। के करण लाग रहे हो? आएगी बेटा? हाँ बाबू। जा भी बेटा, रोटी पाणी खा ले किमे, तड़कै भी कोनी खा के गई तू। ठीक सै बाबू, मैं न्यू कहूँ थी, ये फीस के रुपये लिए? ए, ले आया बेटी, तेरी भाभी तै दे दिए, उस पै ले ले जा। ठीक सै बाबू। जा। देख ले बाबू, छोरी के राजी हो रही है। बेटा, इसका पढ़ाई में घणा ध्यान सै, एक ना एक दिन देखिए मेरा नाम रोशन करेगी या। सही कह है बाबू, या तो। ले, खोल ले इसनै। भाभी। हाँ। वे फीस आले रुपये दे देना जो बाबू ने दिए थे तेरे तै। ए, के इब्बे देवेगी फीस? सवेरे जाओ जब ले लिए। भाभी, सवेरे कदे मैं भूल जाऊं अर काल तो चाहिए ही चाहिए, तो मन्नै इब्बे दे देना। मैं ना भूलूं, ठीक सै, दे दूंगी मैं। भाभी, वा बात कोन्या, न्यू था मेरे हाथ में आ जाते ना, तो मेरा भी सबर सा आ जाता। ओहो महारानी, मेरे तो धरे सैं ना, धरे रहण दे। फिर भाभी, मैं के किते खो के आऊंगी, मैं भी धरूंगी, दे दे मेरे तै। आए, किमे घणी दादी नहीं बणै सै तू? भाभी, इसमें दादी बणने आली कौन सी बात सै? देणे रुपये तन्नै मेरे तै, चाहे इब दे दे, चाहे सुबह दे दिए। डट जा, न्यू कोन मानै तू। माँ, ए माँ। माँ नै के कहेगी तू? रुक जा तू, माँ देवेगी तन्नै रुपये। के बात होगी? देखिए माँ, क्यूकर पीछे पड़ रही सै, न्यू कह सै वे रुपये दे दे जो बाबू ले आया सै। क्यों, के करेगी रुपयां का तू? माँ, दे के तो मन्नै ही आणे हैं कॉलेज में, अर बाबू भी न्यू बोल्या, तेरी भाभी पै ले ले जाके। तो तड़कै ले जाणे होंगे, तड़कै ले जाइए। माँ, इब दे देती, तड़कै भूल जाऊं कदे मैं। देख ले, कितनी जिद लगा रही है। रात नै देणा जाणा होगा ना तन्नै कॉलेज में। ठीक सै माँ। के माँ माँ लगा राखी सै रे? तेरे बाबू आगै कह दे सै, या बात बहुत सै, कोई जरूरत नहीं सै मन्नै काकी कहा करे, काकी लागू सूं तेरी। ठीक सै काकी। ये माँ का ऐस दिखाण आली। देख लिया माँ, न्यू कह सै, मेरी फीस सै, मेरे रुपये सैं, दे दियो मन्नै। हाँ, जाणू इसका बाबू आड़ै खड़ा है, दाब के जा रहा सै। ठीक सै, धमका दी ना इब, बढ़िया चांदणा हो गया इसकै। कर ले काम, और कोई जरूरत ना सै पैसे देने। ठीक सै माँ, दिमाग खराब कर दे सै लेर जदे। अरे सुरेश भाई, किते नौकरी देख ले नै, न्यू के काम चालै सै? माँ, कोशिश तो करण लाग रहा हूँ, बाकी किस्मत पै बात सै। के करेगी इसनै नौकरी ला के? अपणै कितनी जमीन रही, जमींदारा में थोड़ा बचा है। जमींदारी में आजकल के बचै सै? एक बात बता, थारा टाइम और था, आजकल के सै? वाए बात है, किमे हो जा तो राम जी बसण दें ना, रहे खाए किमे बाहर रहे ना। अरे उस जमीन नै कौन संभालेगा फिर? माँ, बाबू, जाऊँ मैं कॉलेज। जा बेटा। बाबू, वे फीस के रुपये तो। तो फीस के रुपये तेरी भाभी तै दिए थे, ले ले उस पै। बाबू, मन्नै काल मांगे थे, भाभी नै दिए कोन्या, न्यू बोली सुबह दे दूंगी, इब मंगवा दो ना। मारिए रुक्का बहू नै। कहूँ सूं। डिम्पल है, ए डिम्पल है। थोड़ा जोर तै मार ले माँ, ना सुणै के? अरे काम लाग रही होगी कुछ। हाँ माँ, ठीक है। ए रे, इसके फीस के पैसे पकड़ा दे। माँ, वे तो मन्नै खर्च कर लिए। खर्च कर दिए? हाँ, सूट साट खरीद लिए अर सीमणे भी गेर दिए। तो तन्नै नू कोनी बेरा था के इस छोरी कॉलेज की फीस देणी है? बता, इब दाखला बिना रह जाएगी, फिर के करांगे? माँ, वो सुट्टा आली के घणे फोन आ लिए थे, के करूँ, बेइज्जती कर देती रोज मेरे, चाह तै देणे पड़ गए। सुट्टा आली के तो फेर भी दिए जांदे रुपये, अर या छोरी एडमिशन बिना रहगी राज। फिर मन्नै के बेरा था, आज लास्ट डेट सै। अरे ठीक है वैसे बहू, उस सुट्टा आली के भी तो पीसे देणे थे, पर रोज रोज बेइज्जती करे। बाबू, इब मैं के करूं? न्यू बता दो मन्नै तो। ए, मैं के करूं इब? मेरा तो खून पी लिया इननै, मैं तो ल्याया था तेरे खातर। करणा के सै, भतेरी पढ़ाई हो ली, के जरूरी सै आगे पढ़ना? तू तो चुप रह बस। ठीक कहूँ सूं मैं। बता छोरी। के छोरी? रोंदी गई सै बिचारी। फिर क्या हो गया? कौन सी बाढ़ आवे सै उसके रोण पे? ना फिर 20,000 रुपये तो थोड़े कोनी थे। इसे कितने एक सूट सिमवा रखे थे तन्नै? भाई, 6 महीना का हिसाब किताब हो रहा था, मेरे तै बूझ ले कितने के सूट थे। महीना के। तू के ल्या के दे है कदे? रहण दे, हमनै तो छोरी तै पैज हो रही है दोनुआं नै मिलके नै। ठीक सै माँ, मैं तो मेरा काम करूँ सूं। ये छोरी नै जमा देख के राजी नी दोनों जणी। हाँ, हाँ, तन्नै तो आगे पाछे या ए बात आवे सै, अक देख के राजी कोन्या, देख के राजी ना होते ना, अर तो घर में रखे भी ना है। फिर थारा के बिगड़्या? ये छोरी की तो होगी साल खराब है। ठीक सै, तमनै तो किमे काम सै कोन्या, मन्नै काम भतेरे सै, कर लियो अपने। आई सै काम आली। बाबू, तू कहो तो मैं करूँ किते तै जुगाड़। भाई, 1000-2000 की बात होंदी तो अलग बात थी, 20-20 हजार रुपये एकदम कौन देवै था? बाबू, छोरी की जिंदगी खराब कर देंगे ये तो नू। भाई, करे दी, मेरे जो सपने थे नी, मैं तो इन्नै माटी में मिला दी। ठीक सै बाबू, देखी जागी, बाकी प्रिया की किस्मत। भाई, जब घर के साथ नहीं देंगे तो किस्मत कड़ै साथ देवै थी रे। प्रिया, लगी तो नहीं ज्यादा? बैठो। ज्यादा तो नहीं लगी? ना, पर आपनै मेरा नाम किस तरह बेरा? जाणू हूँ मैं आपनै प्रिया, आपके कॉलेज में हूँ मैं भी। अच्छा। हाँ। सॉरी, वो ना मेरा थोड़ा ध्यान ना था और मैं आपकी स्कूटी के आगे आ गई। नहीं, ध्यान आपका नहीं, ध्यान तो मेरा नहीं था। चलो। वैसे कुछ टेंशन में लग रहे हो, क्या बात है? ना, बस ऐसे ही। बता दो, कोई दिक्कत प्रॉब्लम है तो? ना ना, कोई दिक्कत ना। अरे बता दो, दोस्त समझ के बता दो। वो, आपका नाम? विक्की नाम है मेरा। विक्की। प्रिया, आपने मेरे तै प्रॉब्लम बताई है ना, तो इसका सॉल्यूशन भी होगा। चलो अंदर कॉलेज में चलो आप। बाबू, मैं तो कई धोरै जा आया, कोनी बणे पीस्यां जुगाड़। भाई, के इलाज सै रे? वो छोरी नै मैं के जवाब दूंगा? साल खराब हो जाओगी उसकी तो। बाबू, प्रिया समझदार है, इतना तो वा भी समझे है। समझे तो है। या आ गई। आएगी बेटी। क्या हो गया बाबू, इतनी चिंता में क्यां तै बैठे हो? हाँ, तन्नै कै दिन हो गए थे फीस की कहंदी नै, अर मैं वो भी कोनी दे सक्या। बाबू, चिंता ना करो, मेरा एडमिशन हो गया। हैं? हो गया है? हाँ बाबू। पीसे किसने दिए? बाबू, नू मानो कोई फरिश्ता ही था भगवान का। मेरी कॉलेज का छोरा था, अर मैं तो नुए उसकी स्कूटी के आगे आ गई, ध्यान ना रहा। फिर वो बूझण लाग गया के बात सै, मैंने बता दी सारी बात, तो उसने मेरी कॉलेज की फीस भर दी। वो नू बोल्या, "ठीक सै प्रिया, तेरे बाबू धोरै हो जब दे दिए।" बाबू, बहुत ऊंचे घर तै है वो। ठीक करया बेटी तन्नै, इब तेरी साल खराब कोनी होगी अर पढ़ाई भी तेरी चालू रहोगी। देख लिया होगा, कड़ै ठीक करया। इब या छोरयां के भी मुंह लागण लागी, छोरे की फीस भरेंगे जब या पढ़ेगी। तू घणी ना बोलै, इसकी साल खराब हो जे फिर। माँ, मैं तो उसनै जाणू भी कोन्या, मन्नै तो आज पहली बार ही मिल्या था। रहण दे, बिना जाण पहचान के कोई ना 20-20 हजार रुपये खर्चै दूसरे खातर। फिर माँ, उसने के मेरे ऊपर खर्च करे हैं? वो तो बाबू धोरै होंगे जब उसके उल्टे दे देंगे। ओहो, कोई ना देता किसे ताईं, कुण किसकी फीस भरै है? इसा दाता राम कोई ना हांडता आज के जमाने में। तू छोरी के सर पर ना चढ़ै, ठीक करया इसनै, इसकी जिंदगी खराब करणा चाहवै के तू? और सै दे ले, छोरी की जात सै। छोरी की जात सै। माँ, तू कहणा के चाहवै है? बिना मतलब के कोई पीसे ना देवै छोरी। माँ, तू बोलण तै पहले किमे सोच भी लिया कर, अक किसके बारे में के कहण लाग रही है। अरे मन्नै सारा बेरा सै, अक मैं किसके बारे में बोलूं सूं, our new भी बेरा सै, अक जमाना के चाल रह्या सै। मन्नै तेरा सारा बेरा, तू के कहणा चाहवै है? बितान होके तेरा काम कर ले, नी तेरी थोबड़ी पे मारूंगा। और तो किसे तै कुछ कहण का धर्म ए कोन्या। धर्म ए कोनी। जमाए मुंह तै बाहर बोल रहा है। बेबे, तू चिंता ना करै, अर माँ की बात का बुरा ना मान्या कर। बेटी, तू चिंता ना करै, तू तेरी जिंदगी के बारे में सोच, या तो न्यूए भोंकदी रहगी। बाबू, भाई, मैं अपने मरे हुए माँ बाप की कसम खाऊं हूँ, मैं उस छोरे नै ना जाणती। मन्नै आज वो पहली बार मिल्या है, ना मन्नै न्यू बेरा कुण है अर कित का है। बेटी, मन्नै मेरी बेटी पे पूरा भरोसा है। अर तू के कहै मरे हुए बाबू, तेरा बाबू जिंदा है, अर यो तेरा भाई रह्या। इसी बात ना कह दिए आज पाछै। देखो ना बाबू, माँ क्यूकर बोल के चली गई। एक बार भी न्यू कोनी सोच्या, अक के कहण लाग रही हूँ। ए बेटी, मैं तेरे आगै हाथ जोड़ूं, उसकी बात ना घोळ्या कर तू। तू तेरी जिंदगी नै सोच, आगै के करणा है तन्नै। ठीक सै बाबू। जा, कुर्ते बदल ले, रोटी खा ले, अर घणी टेंशन ना लिए। देख ले रै, तेरी माँ के काम रही। हैं? के तो कह लिया माँ नै, खुद समझदार होणा चाहिए उसनै। भाई, ये तेरी माँ तो जमाए आपा तै बाहर हो रही सै। Our new देख, कोई भगवान का फरिश्ता ही उतर आया। भाई, उसका तो राम भला करै, इसकी साल बचा दी अर इसके सपने टूटण तै बचा दिए रै। और बाबू। ए वा चाह होगी कि बीरबल की खिचड़ी, आज की तारीख में आ भी जागी। एक चाह बनाण की कही थी, 2 घंटे हो लिए। आए। ल्याऊं सूं माँ। बेरा ना किमे कानां पे की जूं ए ना चालती तेरे तै। सिर कती पाटण नै हो रह्या सै। ले माँ, के हो गया? छोह में क्यों आ रही सै? के छोह में आ रही सूं? जिस चीज तै टाळां थे, वो ही काम हो गया। के हो गया? वो रिंगटी का एडमिशन हो गया। एडमिशन हो गया? बिना पैसां के? हाँ, बिना पैसां के तो ना होया, पर वा ए बात सै, म्हारे पीसे ना लागे। हमनै सोचां थे हम अपने पैसे रख लेंगे, तो उसका एडमिशन ना होगा, पर बेरा ना कोई रिंगट सै, उसनै उसके दाखिले के पीसे दे दिए। अच्छा माँ, किसे छोरे नै दे दिए? पर माँ, मन्नै इसी तो ना लागती वा, अक किसे इसे काम करेगी, छोरां तै बतलावेगी। ए मन्नै किमे ना बेरा, बाकी मेरा तो दुख यो सै, अक उसका एडमिशन हो क्यूकर गया? अच्छा माँ, इब वा तो साल भर नै कॉलेज में ही जावेगी। दुख तो इसा बात का सै, अर जो हमनै प्लान बनाया था, वो पूरा कोन्या होया। ठीक सै माँ, के हो गया फिर? काम बतावांगे, कदे कदे तो छुट्टी भी मरवा देंगे, कह देंगे घणा ए काम सै, मेरे पे एकली पे ना हो, मैं तो न्यू कह दूंगी। ठीक सै, इब आगै दाब के राखणी तेरे हाथ में सै। ए माँ, मैं तो कह दूँ हूँ, पर उल्टा जवाब दे दे है मन्नै। क्यों दे दे सै? अपने बाबू के अर अपने भाई के सह पे दे दे है, ना उसकी इतनी हिम्मत है, अक वा म्हारे आगै बोल ज्या। मैं तो छक ली समझा समझा तेरे बेटा नै, उससे की मेर लेगा, उन्नै मैं ना दिखती। वे तो सुणते ही कोन्या म्हारी। ठीक सै माँ, इब छोह ना करै, चाह पी ले, देखांगे के करणा है। के पी लूं, तेरी चाह तै भीतरला मेरा ऊँ बळण लाग रह्या सै। ले जाई, मैं भी स्वाद कोन्या। के हो गया, इब पी ले। कोन्या, मन्नै ना पीणी, जा तू चली जा मेरी आंख्यां तो। टेंशन करैं तै किमे हो सके, देखांगे किमे करांगे जुगाड़। ठीक सै, जा तू, मैं तो थोड़ी बार एक बार बाहर नै। ठीक सै, तो जद जी करै जद बता दिए, जद बना दूंगी। भाभी। हाँ। जै कल कोई काम हो तो मेरे तै बता दिए। कल कॉलेज में जाणा घणा जरूरी कोन्या, मैं छुट्टी कर ल्यूंगी। क्यों, छुट्टी क्यों करेगी? भाभी, मैथ का जो टीचर है वो ना आवै, तो फिर मैं रह ल्यूंगी उरे घर नै। ओहो, फिर के होगा टीचर ना आवै तो? वो छोरा तो आवैगा जिसतै तू मिल्या करै। छोरा? के बात कर रही है भाभी तू? जबान संभाल के बोल। अच्छा, इब झूठ भी बोलै है मेरे स्यामी? माँ नै मेरे तै सारी बता दी। क्यों? माँ तै बहुत बूझी तन्नै, बाबू तै अर भाई तै ना बूझी? मन्ने किसे तै कोनी बूझी, माँ ने खुद बताई है मेरे तै, अक तेरी फीस उस छोरे ने भरी सै। तो भाभी, उसमें गलत के हो गया? वो मेरे तै मिल्या, मन्ने बता दी उसने के बात थी के ना, अर उसने फीस भर दी। ओहो, तेरा रिश्तेदार लागे है वो, फीस भर दी? फिर के हो गया भाभी, आज की दुनिया में कोई एक दूसरा की मदद कर दे तो वो गलत रिश्ता ही होवे है के? मन्ने सारा बेरा सै, ठीक है? छोरियां की फीस छोरे क्यों भरया करे? मन्ने समझाओगी तू? भाभी, के समझाऊं मैं तन्ने? तेरे में तो बहुत दिमाग पहले है, तू तो आदमी ने बिना देखे बता दे वो किसा है अर किसा नी। ए ठीक सै, मेरे पीछे ना पड़े, समझ गई? कोई जरूरत कोनी मन्ने तेरी, मैं अपना काम खुद कर सकूं हूँ। पर हाँ, एक बात ध्यान राखिए, सीधी जाया कर, सीधी आया कर। भाभी, मन्ने ना समझावे या बात, मैं सीधी जाऊं हूँ और सीधी आऊं हूँ। देख ली। बस अपनी सोच सुधार ल्यो। मैं सुधार लूँ, तू खुद ने सुधार ले। मैं तो सही ए हूँ, जब्बे तो आके बता दी जल्दी। अब फीस किसने दी है, किसने ना, ना बताती तो ही ठीक था। ओहो, ये भी खाब ले रही है। सारी बात थोड़ी ना बताई सै, बस इतनी तो बताई सै अक उसने फीस भरी है। तो और के बताऊं? वो जो तन्ने बेरा सै, हमने ना बेरा? वाह भाभी, बहुत आगे चाल रही है। मन्ने न्यू ना बेरा था अक तेरी भी सोच माँ की ज्यूं इतनी घटिया है। ए ठीक सै, जा, दिमाग ना खा, मेरा काम करण दे, तेरी जरूरत कोनी मन्ने। आई उरे, सीधी बड़े थी अक मैं इसकी मेर ल्यूंगी। मैं तो चाहूँ ए ना थी कॉलेज में जावे। गर्मी इतनी हो रही सै, कितना ही पानी पी ल्यूं, तिस ए ना बुझती। अर देख, कै बै न्यू कह ली, यही बोरी ना आली राख्या करो, पानी सीळा रह्या रहवै। के हो गया माँ? हाँ, ये बोरी पे पानी गेर दिया करो माड़ा सा, ठंडे का पानी सीळा हो जा। ए ठीक सै माँ, पानी ने छोड़ तू, तन्ने चिंता है कोनी किमे भी? के बात होगी बे चिंता की? वा छोरी फेर तैयार होके कॉलेज में गई? ए बेबे, इब इसका यो एडमिशन फुक गया, जावे तो गई है, क्यूकर रोकूं इसने? मन्ने ना बेरा माँ, मैं कती राजी कोनी इसका कॉलेज में जाण में, किमे तो करना पड़ेगा। तो तू के सोचे सै, मैं राजी सूं? मेरे मन में लाडू फूटे सै जब या कॉलेज में जा है। हाँ माँ, एक बात तो हो सके सै। बता। वो तो बाबू नाटे कोनी है। माँ, एक काम तो हो सके सै, तू बाबू के दिमाग में न्यू बाड़ दे अक या छोरा तै मिलण जावे सै, फिर तो टाल हो जाएगी इसकी। ए तन्ने न्यू बेरा सै ना, तेरा बाबू मेरे हाड्डां ने तोड़ देगा। तू के चाहवे सै, अक बुढ़ापे में मेरे हाड टूटे? आए माँ, तो फिर मैं के करूँ? मैं क्यूकर कह दूँ बाबू ने? तू ये काम कर ले ने, जो तू मन्ने बतावे सै, यो काम तू क्यों ना कर लेती? तू सुरेश ने कह दे, वो तो नया खून सै, our new कहा करें, नया नया बालक तो बहू की सारी बात माने सै। माँ, मेरी तो वो एक भी ना माने, पर हाँ, हो सके है या मान ले। फिर तू कोशिश करके तो देख, के बेरा बात बण्या जा। हाँ, ठीक कह सै, न्यू कहूंगी, छोरी की जात सै, अपनी बेइज्जती हो जाएगी। एक काम कर, वो न्यू कहा करे ना, शुरुआत तू कर दे, सिरे मैं चढ़ा दूंगी फिर। ठीक सै, तो आज आण दे उसने, मैं बात करूंगी उससे। ठीक सै, जा, चाय बना ले, बढ़िया ही बना ले, अपण दोनों पीवांगे। पहले पानी तो पी ले बे। ए, चल ठीक सै, ले पानी पी ल्यूं सूं। बाबू। हाँ बेटा। इब तक ना भरवाई सै खाट, परसों कह्या था तू। ए बाण ल्याऊंगा जद भरवाऊंगा। ठीक सै बाबू, मैं तो कॉलेज जाऊँ हूँ। ठीक सै बेटा जा, अर मेरी बात सुन, राह सर जाणा अर राह सर आणा। बाबू, मैं समझ गई थम के कह रहे हो, अर थम चिंता ना करो, राह सिर जाऊंगी अर राह सिर आऊंगी। ठीक सै बेटी, मेरी पगड़ी का ख्याल रखिए। हाँ बाबू, मत चिंता करो। हाँ ठीक सै, जा बेटा। के बतलाण लाग रहे हो बाबू बेटी? किमे ना भाई। प्रिया, ले बेबे, तेरे खातर फोन ल्याया हूँ मैं। फोन? हाँ। पर मन्ने फोन की के जरूरत? ए, ऑनलाइन पढ़ाई में काम आ जाएगा तेरे यो। ए बेटी, राख ले, तेरा काम आओगा, इसा ए तो ये लेके देणी सै। ना बाबू, नू क्यां तै कहो हो, भाई मेरे बारे में बहुत सोचे है। ठीक है बेबे, उरे बातां में लागी रहोगी के? जा, कॉलेज में लेट होण लाग रही है। ठीक सै भाई। ठीक सै, जा। ले बाबू, खुलवा दूं तेरे गेल लाग के या। भाई, न्यू करिए। हाँ। आज जाके ना बाण ल्याइए, खाट भर दें। ठीक सै बाबू। ठीक करया भाई ने फोन ल्या दिया, घणी मदद मिल जाए इसतै, नहीं तो कदे किसे तै पूछणी पड़ती, कदे किसे तै। अरे, या तो प्रिया बैठी है, या एकली के करे उरे? चल, बात करा इससे। प्रिया। विक्की। किस तरह अकेली बैठी है? बस न्यू ए पढ़ूं थी। घर में तो इसा टाइम लागे है अर पेपर नजदीक आ रहे हैं। घर में टाइम क्यों कोन लागे? विक्की, मेरे घर की सिचुएशन कुछ इसी है बस, के बुझेगा ही। के बात भाई? मैं बिन माँ बाप की बेटी हूँ। हाँ, मन्ने मेरे काका ने पाली पोसी है और मेरी पढ़ाई लिखाई, सारा खर्चा वो ही लगाण लाग रहा है। पर मेरी काकी और मेरी भाभी मेरी पढ़ाई के बिल्कुल खिलाफ है। वे ना चाहती कि मैं पढ़ाई करूँ भी, तो बस जब म्हारे घर ने तो घर का काम ही कर पाऊँ हूँ, कॉलेज में आके पढ़ लूँ। अच्छा, सॉरी यार। कोई बात ना, तन्ने के बेरा थोड़ी था। अच्छा, कब आया? बस क्लास ली थी, निकलूं था, फिर मन्ने तो दिख गई बैठी। मैं चल प्रिया ते मिल लें एक बार। अच्छा, यो तो तन्ने ठीक करया विक्की। प्रिया, बस एक बात बताऊं? हाँ, बताओ। मेरा भी इस दुनिया में कोई कोनी। नू किस तरह बोल रहा है विक्की? सही कहूँ हूँ, बचपन में मेरे माँ बाप गुजर गए थे मन्ने छोड़ के। विक्की, मन्ने बेरा ना था, माफ कर दे। वो तो कोई बात कोनी, मन्ने भी तो कोनी बेरा था यार इस बात का, तेरे माँ बाप कोनी। फिर किसके धोरे रहा करो? रहूँ किसके धोरे हूँ? दिन में कॉलेज करूँ हूँ, रात में अपना जॉब करूँ हूँ। विक्की, यही सबसे अच्छी बात है। घर कुणबा में पलण बढ़ण ते बढ़िया तो खुद के पैरां पे खड़ा होके इंसान खुद के लिए कुछ कर ले, कम से कम किसे के एहसान तो ना रहे। प्रिया, तन्ने बुरा नहीं लगे तो एक बात बोलूं? हाँ, हाँ, बोल। देख प्रिया, तेरा भी इस दुनिया में कोई कोनी और मेरा भी कोई कोनी। तू मेरे ते शादी कर ले। विक्की, विक्की, तन्ने बेरा है, अगर माँ बाप इस दुनिया में होते ना, तो मैं कोई भी फैसला ले लेती, अपने माँ बाप ते बता देती, पर मैं अपने काका काकी ते किस तरह कहूँगी? विक्की, मन्ने भी तेरे ते बहुत प्यार है, लेकिन मैं अपने घर का आगे मजबूर हूँ, मैं कुछ कह ना सकती। के करूँ बता? प्रिया, मैं अनाथ जरूर हूँ, पर मैं खुद के पैरां पे खड़ा हूँ और एक स्टैंड बना रखा मैंने अपना। और रही बात जॉब की, फिलहाल तो मैं एक पार्ट टाइम जॉब करूँ हूँ और बहुत जल्दी मेरा जॉब का फाइनल भी डिसीजन हो जाएगा दूसरी का। हाँ विक्की, यो तो मन्ने बेरा है, पर मैं किस तरह कहूँ अपने घर का ने? फिर तू तो कहा करती कि तेरा काका और तेरा भाई तेरी बहुत मदद करे हैं, तेरे खातर हर चीज में रेडी रहे हैं वे। हाँ विक्की, या तो मैं भी कहूँ हूँ, मेरा काका और मेरा भाई मन्ने बहुत समझे है, बहुत साथ देवे है मेरा। तो उन ते बात कर ले एक बार, बता दे मेरे बारे में। ठीक सै विक्की, मैं कोशिश करूँगी कि अपने काका ने और अपने भाई ने समझा सकूँ। बाकी विक्की, मैं तन्ने कोई फाइनल डिसीजन ना दे सकती, मन्ने माफ कर दिए। बता, नू कोनी हौदी भर दे, ये गां पी ले तो। सुणै सै के? हाँ। मन्ने तेरे ते एक जरूरी बात करणी सै। बोल। मैं न्यू कहूँ थी कि प्रिया का कॉलेज छुड़वा दे इब। क्यों, के हो गया? क्यों, होवा के था? ब्याह लायक हो रही सै, ब्याह कोन करणा? ये पढ़दी आच्छी कोन लागदी के थमने या? तन्ने ना बेरा, माँ बतावै थी, ऊकी फीस एक छोरा ने दी सै। मन्ने ही बेरा है या बात तो, और मन्ने बेरा थारी सोच कड़े तक है। फिर के गलत सोचां सां, छोरी की जात सै, न्यू छोरा ते बतलाया करें, अक उसकी फीस देण ने भी तैयार हो गया वो। थारी तो सोच हो रही है छोटी, और गेल मेरी करणा चाहो, थम उस छोरी ने पढ़ण दोगे, कोन पढ़ण दो? एक बात बताऊं, जद उलाहणे आवैंगे ना घर ने, तेरी ये नाड़ नीची होवेगी, देख लिए। कित्ते उलाहणे कोन लेके आंदी, इतना तो भरोसा है मन्ने मेरी बेबे पे। ठीक सै, तन्ने वा ए अच्छी लागे है ना, उसे पे भरोसा है, मैं तो न्यू ही बोलूं सूं। तू फालतू ना बोल्या कर, एक तो छोरी खातर अच्छा नहीं बोल्या जांदा ने, तो भुंडा ही मत बोल्या करो। ठीक सै, जब कर लेगी ना किमे कांड, जब घेटी में गूठा दे दे रोइए तू। ठीक सै, वा भी देख ल्यांगे। घेटी में गूठा देण आली। अरे डिम्पल। हाँ माँ। ये थोड़े बखत तक क्यों ना तार लिए थे, इन लत्यां का रंग उतर जाएगा। ए माँ, कोनी ध्यान रही, मेरा तो दिमाग के ठिकाणे कोनी। अच्छा, मन्ने न्यू बता, तन्ने उस सुरेश ते किमे बात करी कि ना करी? कर ली, सारी समझाई उसते, पर उसके समझ में ना आवे। हाय, यो भी कती न्यू का न्यू अपने बाबू पर जा रहा सै। इसके भी कोई फर्क नहीं पड़ता, किमे कह लो चाहे। फिर माँ, मैं के करूँ तो? मन्नै तो खूब समझाया, अक स्याणा छोरी की जात सै, किमे नाम धरवा देगी, मत जाण दे बाहर, पर मान्या ए तो कोनी। माणस की ढाळा तो मन्नै भी भतेरी घाली तेरे बाबू तै, पर ना, इसी आंख्यां पर पट्टी बांध रह्या है, अक म्हारी तै छोरी में कोई कमी कोन्या। के बेरा माँ, थारे में कमी दिखै सबनै, उसमें तो किसे नै कमी कोनी दिखती। कोई बात ना, नाम रोशन कर जाएगी जब आप बेरा पट जाएगा। फेर भी माँ, अपणी ए बदनामी है, पाछै के रह जाएगा? पर क्यूकर बताऊं जब ना ए कोई मानने तै। ठीक सै माँ, मैं तो आज पाछै किसे नै किमे कहूँ ए कोनी, करण दे अपनी मर्जी। हम किमे कहवांगे, तै न्यू कहवांगे, देख कै सुहाण कोन्या। ठीक सै माँ, मैं तो मेरा काम करा करूंगी आगे तै, किसे नै किमे ना कहूँ, ना उस महाराणी नै किमे कहूँ, ना तेरा बेटा नै कहूँ, ना बाबू नै। अच्छा, मन्नै न्यू बता, बाखर बे दिया था? ए माँ, मेरा तो दिमाग तै उतर गई। ठीक सै, बेरा ना तू भी कौन सी दुनिया में रह सै, लत्यां की तह कर ले, मैं बे दूं सूं बाखर तै। ठीक सै। बस विक्की। आजा अंदर। नहीं, अंदर नहीं यार, मैं पहले ही लेट हो रहा हूँ प्रिया, पता है तन्नै। माँ बाबू तै भी मिल लेते। फिर मिल लूंगा कभी, हैं? अब ठीक तो है। निकलूं मैं, हैं? ठीक। छोरा गेल आई सै, मन्नै तो लाग्गै वो ही छोरा सै जिसने इसकी फीस भरी थी। आज देखिए तू। विक्की, वैसे यो घर का आगा आकर बिना चाय पिए जा रहे हो, मन्नै तो अच्छा लाग नहीं रहा। प्रिया, आणा जाणा लगा ही रहेगा अब तो, फिर मिलांगे आराम तै, तन्नै बेरा मैं जॉब पर लेट हो जाऊंगा। ठीक है। ठीक। हाँ, रोटी खा ली? हाँ भाभी, खा ली। कोई काम था? ना, किमे काम कोनी था। चल, घेर कानी चल। घेर कानी? के काम सै? माँ बाबू बुलावै सै, किमे बात करनी है तेरे तै। मेरे तै बात करनी है? हाँ। चल भाभी। चल। भाई, मन्नै तो या बहू को है नी, एक भी बात साच्ची कोनी लागदी इसकी। हाँ, बहू के तो दिमाग में फर्क हो लिया, झूठ बोलेगी। जो देख्या सै वो ही कह्या बहू नै। हाँ, देख्या सै। ले बाबू, या आगी प्रिया, इससे वो पूछ ले। प्रिया, बैठ एक बार पहले तो। क्या हो गया? तुम सारे इकट्ठे क्यूकर हो रहे हो? आए, या तेरी भाभी कहवै है, या बात साची है? तो बात तो बताओ बाबू, कौन सी बात? या किसी जाण बावली बन रही सै, जणू इन्नै किसी बात का बेरा ही कोन्या। माँ, मन्नै सच में ही किसी बात का ना बेरा। भाभी, क्या हो गया? बता दे ना, किस छोरा गेल आई थी तू? अच्छा, हाँ बाबू, जिसने मेरी कॉलेज की फीस भरी थी ना, आज वो ही मन्नै घर नै छोड़ के गया था। देख लियो, मैं कहूँ थी ना, वाए बात होगी, ये वो छोरा घर ताईं भी आ लिया। तो फिर इसमें कौन सी बड़ी बात होगी? अरे बेबे, तू नू बता, आज बस में क्यां तै कोनी आई तू? भाई, बस लिकड़ गई थी और मेरी तबीयत भी खराब थी, ज्यां तै वो छोड़ गया। अच्छा, छोड़ गया, बाहर की बाहर क्यों छोड़ गया, भीतर क्यों ना आया वो? भाभी, पहली बात तो मुंह संभाल के बोल। अरे एक बात बता, जब तन्नै हम देखे तो हमारी बात क्यों ना सुनी? बाबू, मन्नै कही थी उसतै कि चाल घर नै माँ बाबू तै भी मिल लिए, चाय पी जिए। नू बोला, ना प्रिया, मैं फेर आऊंगा, इब ना आऊं। बेटी, तन्नै गलती करी, वो घरां ए ले आणा था, कम तै कम इनका शक तो मिट जे रे। बाबू, मन्नै सच में कही थी उसतै, पर उसने मेरी बात ए ना मानी। अर भाभी, जब तन्नै वो देख्या तो तू आई क्यों कोनी मेरे धोरै? ए, इतना सच्चा था तो घर ताईं क्यों ना आया? माँ। जद नू कहण लग रही, आया कोनी वो। क्यों? पां कट्टे थे उसके घर के भीतर आमती आणा? माँ, उसने लेट हो रही थी, वो कॉलेज में पढ़ने के साथ साथ जॉब भी करे है, उसने ड्यूटी जाना था। हाँ, कॉलेज तै आड़े ताईं आया जब लेट ना होया, भीतर आण में लेट होवा था वो। क्यों बातां नै बनाण लाग रही सै? सारी बातां का बेरा सै हमनै। माँ। तू जब तन्नै पात्या घालै सै तो। तू क्यों छोरी के गले पड़ रही सै? क्यों क्या छोड़ण आ गया तो? तन्नै तो जब बेरा पटेगा, जब या मुंह पर काळख पोत के जा लेगी। इतने तेरी आंख ना खुलै। माँ, किमे तो सोच ले, के बोलण लाग रही तू? माँ तो सच बोल रहा सै, थारे समझ में ना आती या बात। माँ। रोवै सै और फंड करके दिखा दे है, दोनों बाबू बेटा अपने पिंगल जाओ सो। पिंगल जाओ। घणी मुंह तै बाहर बाहर ना बोले, छोरी नै किमे नहीं कह देगी। इब तो मैं ए कहूँ सूं, जब दुनिया थूकण लग जाएगी ना, थारी जब आँख खोलेंगी। आँख तो जद भी खुलेगी, जद या पढ़ लिख के बड़ी अफसर लायक जेगी। थारे तै समझाणा कोई फायदा ना सै। ठीक सै, चल बेटी, अपणा काम करां सां। ये तो ठाली सै, काम तो सै कोनी किमे। हाँ, जा, जा। अरे बकवास। बेटी, मैं तन्नै कहूँ था नी, इसी कुसी बात ना करिए, ये मन्नै जीण कोन देवै इब। बाबू, छोरी नै किमे इसा उसा कोन करया, मन्नै मेरी बेबे पे पूरा भरोसा है। कदे कोई गलत कदम कोन ठावे या। अरे भरोसा तो मन्ने भी है, पर इस तेरी माँ ने अर तेरी बन्नो ने कौन समझावे? बाबू, इनके तो दिमाग में जो भूत बड़ रहा है ना, वो कोई नहीं काढ़ सकता। बेटी, इनका शक मेटे दे एक दिन। बाबू, एक बात कहूँ, जन्म देण आले माँ बाप की होड़ कोई ना कर सकता। ए बेटी के सिर पे जिसा जन्म देण आले माँ बाप का साया रहे ना, उसा किसे का ना रहता। ए बेटी, इसी बात क्यों करे है? बाबू, देख ले, उन दोनों ने छोरी के मन में भी जहर भर दिया। भाई, कड़े जावां रे, इब देख, या छोरी के कहेगी रे? भाई। विक्की आज भी कॉलेज ना आया, एक बार फिर फोन ट्राई करके देखूंगी। Phone switch off. आज पूरा एक हफ्ता हो लिया, ना एक बार भी बात हुई है और ना कॉलेज आ रहा। के हो गया प्रिया? माँ बाबू भी तो छोड़ के चले गए तने, यो भी चला गया। प्रिया। विक्की। अरे, क्या हो गया? क्या होया था? तने बेरा भी ना है के? पूरा एक हफ्ता हो गया, ना तेरा फोन लगता, ना कॉलेज आता। चुप हो पहले तो, रोवे ना। तने बेरा, मन्ने तेरे जिक्रा करया था ना जॉब का, 7 दिन हो गए मैं जॉब पर आया, फोन बंद करवा रखा था उनने। मतलब तेरी नौकरी लग गई? नौकरी पक्की होगी रे, गाड़ी भी ले ली मैंने। Congratulation Vicky. Thank you प्रिया। और मैं तने सरप्राइज देण आऊँ था यार, तू गेट पे बैठी मिल गई। अच्छा सुन मेरी बात, इबे ना घर क्यां तै बात कर ले ब्याह की। हाँ विक्की, अब तो मैं अपने बाबू ने कह सकूँ हूँ कि मैं तेरे ते ब्याह करूंगी। ठीक से तो प्रिया, इब जा तू घर ने और जाके ना जल्दी खुशखबरी सुनाइए मने। ठीक से। ठीक है ना? बाबू, वो मेरा काका सतबीर आण की कहो था, के काम हो गया इसा? अरे वो छोरा देखने की कहो था प्रिया खातर। अच्छा। हम हाले घरां करके बात है, फिर बताऊंगा। कहो तो था आण की, आया कोनी ताई। ना, सही है बाबू, इब्बे देखण लागांगे ने, जब्बे जाके छोरा जचेगा कोई। बात तो ठीक सै भाई, न्यू आपां ने ऊम थोड़ी करनी है छोरी। हाँ, 100 जगह देखा है, जब एक जगह पसंद आओगा। हाँ, ठीक बात है भाई। हाँ। कै एक बजे सी कहो था आण की? भाई, कहो तो था आण की, देखो ले कौन सी का होगा। ले, यो आ ए गया। जा कुर्सी लिया तेरे काका खातर। काका राम राम। राम राम, राम। और बस सतबीर? बस ठीक सै भाई। सुथरा चल रहा काम धाम? सुथरा। फिर भगवान की दया से बढ़िया चल रहा सब। चलो, ठीक है, चलना चाहिए भाई। ठीक है, चल रहा। हाँ भाई, प्रिया खातर एक रिश्ता देख्या मन्ने। भाई, जाए तो बुला मन्ने। के करे है छोरा? छोरा भाई जमींदारा करे है। के बात काका, नौकरी कोन लाग रहा छोरा? ना भाई, जमींदारा करे है। फिर भाई सतबीर, यो के रिश्ता देख्या तने? सरकारी नहीं तो कम से कम प्राइवेट धंधा तो सुथरा करता हो। भाई, बिना माँ बाप की छोरी ने तो इसा ही मिलेगा भाई। के बात भाई, बिना माँ बाप की कुकर से? हमें कोनी उसके किमे? काका, हाँ। मन्ने तो अपनी सगी बेबे ते ही बढ़ के है प्रिया। भाई, काका ताऊ तो काका ताऊ हो सै, और गांव में सबने बेरा सै उसका माँ बाप मर रहे सै। भाई, सबकी सोच अलग अलग हो है, फिर हमने के लेणा है दुनिया तै? इन बातां छोड़ तू, चाय बनवा दूं तेरे खातर? ना भाई, खेत कानी गेड़ा मार के फिर पीवांगे आता जाता। चलो कोई नहीं, मार आ गेड़ा भाई, आंदा जांदा रहा कर। हाँ भाई, ठीक। देख ले बस सुरेश, यो तेरा काका सतबीर भी के कह। डिम्पल है, ए डिम्पल है, एक गिलास पाणी ले आइए। मैं न्यू कहूँ थी, वो सतबीर के काम आया था? वो प्रिया के रिश्ता खातर आया था। अच्छा, के रहा फिर? रवा के था, छोरा जमींदारा करे है। जमींदारा करे सै? बढ़िया ही बात सै, जे भी जमींदारा करे है तो के बात होगी? तन्ने न्यू कोन बेरा अपनी प्रिया कितनी पढ़ रही है। अच्छा, किसी बात करे सै? अपने छोरे का ब्याह करया, जब या भी तो पढ़े थी, और ईका भी तो ब्याह होया जमींदार के। ना, ना, मैं कोन ब्याहूँ खेती बाड़ी आला का। किते सुथरा धंधा करदा हो, किते नौकरी लाग रहा हो, उसका ब्याह करांगे। ओहो, ऊके खातर तो आसमान में तै उतरेगा कोई। फिर बाबू ब्याह तो करणा ए है, कर कुरा के होए कोड़ नै। फिर कुएं में गिरनी सै के वा? किते जमींदार सां म्हे, अर जमींदारां कै ब्याही जागी। इतना कोई ढंग का छोरा नहीं पांदा, इतना मैं तो करूँ कोनी रिश्ता। थाम तो दोनों है ना, उन्हें टपाण पे उतर रही हो। तो वो ढंग का किसा हो है, वो बता दे तू मन्नै। एक बात बता, तेरे काका सतबीर नै के बैर था? वो भी तो हिसाब सिर का रिश्ता लेके आया होगा। अक ऊके दिमाग में फर्क हो लिया? दिमाग में फर्क उसकै तो कोनी हो रहा माँ, थारै जरूर लाग गया माँ। थमनै नू बेरा छोरी कितनी पढ़ रही है? तामे आपस में क्यों घुलो हो भाई? छोरी नै लेण दे, उसे पूछ लेंगे, उसका के फैसला है। अच्छा, इब या नई रीत और काढ दे। अब छोरियां के ब्याह के फैसले भी उन तै बूझ-बूझ के लिए जांगे। प्रिया, बैठ, बैठ। बैठ जी। के हो गया? आए, तेरा काका सतबीर आया था, तेरे रिश्ते की बात करण। रिश्ते की बात करण? हाँ। बाबू, मन्नै आप तै एक बात करनी थी। बता बे। बाबू, मन्नै एक लड़का पसंद है अर मन्नै उससे तै ब्याह करना है। ए, मन्नै बेरा सै तन्नै कौण पसंद सै। तन्नै वो ए छोरा पसंद सै ना जो तन्नै छोड़-छोड़ के जाया करै। तो भाभी, उसमें खराबी के है? बाबू, पहला तो वो प्राइवेट नौकरी करया करता, अर इब तो सरकारी नौकरी लाग गया। बाबू, बहुत इज्जतदार घर तै है वो। वो तो इज्जतदार सै, म्हारै इज्जत कोन्या बस। अरे फिर इसने कौन सी तार दी? घरां ए बताई होगी बात है। कसर भी के छोड़ दी? माँ, और सी होंदी नै, घर क्यां नै बेरा भी कोन पाटण दे। यो भला मनाओ अक छोरी नै घरां बता दी सारी बात। या ए तो इसकी प्लानिंग थी, अक बता के साफ सुथरी बण जा तू। ना भाभी, इसा उसा ना है वो। बाबू, वो मन्नै बहुत खुश रखेगा, मैं कह रही हूँ ना आप तै। बेटी, मन्नै तेरी सारी बात सुन ली। मेरी बात सुण, छोरा सरकारी नौकरी लग रहा है, सुथरा घर बार होगा तो कर देंगे अपने के, करना तो सै ए अपना ब्याह इसका। हाँ, इन्नै कह दी अर तमनै मान ली, अक सुथरा सै वो तै। बाबू, तू एक बार मिल ले ना उसतै। बेटी, नू कर, उसनै अपने घरां ए बुला ले, मैं बात करूंगा उसतै। ठीक सै बाबू। अर तू जाके तेरा काम कर ले। आखर नै चालणी इस घर में इस्से की सै, हम तो न्यू ए फालतू फिरां सां। बेटी, तू इसकी बात में घणा ध्यान ना देवै, तू फोन मिला और छोरे नै बुला उधर। ठीक सै बाबू, देख लेंगे। बेटा, जो तन्नै बात बताई है नी, मेरे तो सारी समझ में आगी। हाँ, आड़ै बैठे बैठे समझ में आगी। छोरी का रिश्ता करै सै, कोए गाय भैंस का व्यापार ना करता। धोरै जा कै ना सारी तसल्ली कर कै, के घर बार सै। अरे फिर मैं पागल सूं के? घरां जाऊंगा, देखूंगा, सारे तै बतला बतलू के फिर करूंगा रिश्ता। अंकल जी, जितनी बात बताई है ना, उनमें एक भी बात की आपनै हेर फेर कोनी पावै। आप गाम में जाकर बढ़िया ढाल तै तसल्ली कर लो। वो बात कोनी बेटा, बात तेरी भी जायज सै, पर एक बार घर क्यां तै तो बात करनी पड़ै है। हाँ, बिल्कुल सही बात है जी। अरे बाबू, सासू ससुरा इसकै सैं कोनी, क्यूकर घर संभालेगी एकली या? बेटी, यो खुद नौकरी लग रहा अर अपणी प्रिया पढ़ रही। अर अपणा भी तो घर सारा संभाल रही थी या पढ़ाई कै गेले गेले। हाँ, बेरा सै हमनै, आड़ै तो हम सां आच्छे माड़े की बताणियां, उड़ै कुण सै आगै पाछै? आंटी, इस बात की टेंशन ना लो, म्हारे घर में काम ए के है, हम दोनों रल मिल के कर लिया करांगे। किमे दिक्कत आओगी तो सही करो, गलत करो, इसका है सब किमे। देख, छोरे नै के समझदारी की बात करी है। हाँ, मन्नै दुनियादारी ए देखी सै, करणी में कथनी में बहुत घणा अंतर हो सै। अरे बाबू, काल नै किमे बात हो जा नै, फिर म्हारे तै उलाहणा मत दियो। बेटी, नू के माणस के मैं बड़ के लिकड़ा जा है, आगे के आगे देखी जागी, अर बाकी प्रिया की किस्मत है। ठीक है अंकल जी, चालूं मैं, लेट हो जाऊंगा फिर। चलो बेटा, छोड़ दे। आखर नै अपणे मन की करके मानी सै। शर्म लिहाज तो सै ना, बेशर्म के। ठीक है अंकल जी, आपका जो भी फैसला हो, मन्नै बता दियो। कोई बात कोनी बेटा, तामे आपस में पसंद करो हो, अर मन्नै मेरी बेटी पे पूरा भरोसा है, और कोई भी फैसला लेवै, गलत नहीं करै। अंकल जी, मैं तो देखो एक ही चीज की गारंटी ले सकूं हूँ, मैं प्रिया की आंख में कदे आंसू कोनी आण दूंगा। बेटा, हमनै तेरे तै याए उम्मीद सै। ठीक है अंकल जी, चालूं मैं। ठीक है बेटा, अर वहाँ सुथरी सी तारीख काढ के तेरा ब्याह टेक देंगे। ठीक है। आराम तै जाइए बेटा। बाबू, देख, अपणी प्रिया की किस्मत कितनी अच्छी है, बिना धक्के खाए अर इसा सुथरा छोरा मिल गया। ठीक कहो बेटा, मेरा सर पर तो भी बोझ उतर गया। मेरा तो यो ही फर्ज रह रहा था, अपणी प्रिया नै कोई सुथरा छोरा मिल जे अर आपको सुथरी बसो। बाबू, मैं भी तड़कै पंडित धोरै जाके अर कोई सुथरी सी तारीख कढा ल्याऊंगा। हाँ, ठीक सै बेटा। हाँ। सारे काम सुथरे करणे हैं। अपनी बेटी जमा खुश राखणी है आपने। हाँ बाबू। कल ना तो तन्ने तेरे की तरियां बढ़िया बना राखी है। एक बात कहूँ? माँ अर भाभी ने न्यू बेरा है कि मैं अपनी मर्जी ते ब्याह करके बहुत खुश हूँ और बहुत सुखी भी हूँ, पर फिर भी देख लो, इब तक मुंह फुला राख्या है, ना मेरे ते बात करती, और जब मैं आगे ते चला के फोन भी कर ल्यूँ ना, तो फोन भी ना लेती। स्याणी, तन्ने एक बात का बेरा है, वे तो चाहवें ही थे कि तेरा ब्याह किसे बढ़िया घर में ना हो, पर फिर भी अगले करें के, हो गया, या तेरी मेरी किस्मत थी जो तै मेरे आगी। या तो है ही। मैंने आप तै कही थी ना, अक मेरा बाबू और भाई मेरा बहुत साथ दे हैं, उनने बेरा है कि मैं कदे भी कोई गलत कदम ना ठाऊं, ना कदे कोई गलत फैसला ल्यूं। वो तो मन्ने उसे दिन दिख गया सी, मैं गया था, बुलाया था तन्ने मिलण खातर पापा के। बस मैं नू चाहूँ हूँ कि काकी और भाभी भी मन्ने जल्दी ए बोलण लाग जा। सुन, एक काम कर, तन्ने घणी याद आवे ना, तो एक बार जाके फोन कर ले उनके धोरे। के फायदा फोन करण का? भाई अर बाबू तै तो बात हो ही गई थी सुबह, बाबू की थोड़ी तबीयत भी खराब सै, अर काकी अर भाभी तो बात करें ही ना गी। इन्हें धर दे, और एक बार कर ले फोन फिर भी, ठीक है? वे बात करें तो अच्छी बात है, नहीं करें तो बाबू का हालचाल पूछ लिए इस बहाने। ठीक सै, मैं न्यू कहूँ थी, मेरा जाण का भी जी कर रहा है, बाबू तै मिल आऊंगी, ले चालियो ना। चाल पड़ांगे तो फिर, माड़ा मन क्यों करे है? ठीक सै। तो फिर काम कर ले थोड़ा बहुत, जाए संगवा ले। ले फोन दे जा मुझे। प्रिया का फोन, या के कहेगी, मैं तो को उठाऊं ना। भाई तो फोन ही ना ठा रहा, फिर करूँ एक बार। फेर कर दिया इसने तो। सने दे क्या, बूझ लेगा के कहवै सै। सुणे सै के? हाँ। ले प्रिया का फोन आ रहा है, बूझ ले के कह है। तो तू उठा ले रे। मन्ने को बात करनी ना उसते, तू ही बूझ ले। हेलो। हाँ बेबे। हाँ भाई, बाबू ठीक सै? बेबे, ठीक तो के सै, दवाइयां का असर रह है, इतने तो ठीक सै, नहीं तो फेर वाए हालत हो जावे है। अच्छा भाई, मैं नू सोचूं थी मिल जाऊं एक दिन बाबू तै। बेबे, यो तो तने ठीक सोच्या, बाबू की हालत ऊं भी घणी खराब हो रही है, अर आके मिल जाए एक बार। ठीक सै तो भाई, मैं आज जाऊं तेरा जीजा ने लेके। ठीक सै बेबे, आ जा। ठीक सै। भाई तो नू कहे बाबू की हालत ज्यादा खराब है, मैं मिल आऊं बाबू तै। ले, धर दिए भीतर। आण की कहवै थी के वा? हाँ। अर तू भी नाट कोन सक्या, आ के करेगी आके? तो बाबू की तबीयत खराब हो रही, आके मिल जाओगी छोरी। हाँ, वा हाथ लगावेगी आके ने, मिल जा के। यही काम सै थमने तो। ब्याह तै पहले भी थारी तो ये बात थी, अर इब भी ये। सुणा है के? हाँ। मेरी भाई तै बात हुई थी। अच्छा, के कहो था? वो तो न्यू कहे, बाबू की तबीयत में कती भी आराम ना मिल रहा, दवाई ले इतना ठीक रहे है, और दवाइयां का असर खत्म होती फेर वाई हालत हो जाए है। मैं न्यू कहूँ थी, मिला ल्यो ना बाबू तै आज। चल, चल पड़ांगे। ठीक सै, आ जाओ, लत्ते बदल लो। चल। काका, देख ना, क्यूकर हो गया यो। हिम्मत रख भाई, कोई बात ना, कोई हो गया, हो गया। सवेरे सुथरी ढाल रोटी खाई थी, अर प्रिया भी कहो थी, अक भाई, मैं आके मिलूंगी बाबू तै। हाँ, थोड़ी सी हिम्मत बना भाई, हिम्मत रख। हमने तो देवर दिखाण में भी कसर ना घाली, पर ये तो संभाला सा ही ले रहा था केरा, दाऊ ठीक होता आवे था। माँ, न्यू ना करे, जे तू न्यू करेगी तो हमने कौन संभालेगा? चुप हो जा। एक न्यू बेरा था अक न्यू छोड़ के चल्या जागा। माँ, संभाल बस खुद नै बे। भाई। क्यूकर संभाला? प्रिया। ये सब क्या हो गया? बाबू, बाबू, बेबे, बाबू। संभाल। भाई, तू तो न्यू कहता ना, बाबू एकदम ठीक सै। बाबू कौन है ना क्या? बाबू, बाबू देख ना। भाई। क्यों पाणी कर रही सै? खड़ी हो। ये तू रोण के ढोंग करे है? जब तै तेरा ब्याह होया ना, म्हारे घर में कुछ भी ठीक कोनी। के करण आई है तू रे? भाभी, के बोलण लाग रही है तू? ठीक कहूँ सूं मैं, जा चली जा उरे तै। अरे इसकी क्या गलती है इसमें? और किसकी गलती है? इसा की गलती है। जिस दिन तै घर तै गया, उस दिन तै बाबू बीमार पड़ा था। हाथ मत लगाओ मेरा। माँ। इसके ब्याह ने तो 6 महीने होए हैं अर बाबू तो इब 10 दिन तै बीमार होया है, इसमें इसका के कसूर है बेचारी का? पहले तो अपने माँ बाप ने खागी, इब अपने काका ने खागी। मेरी आंख्यां आगे तै चली जा। काकी, इसमें मेरी खड़ी हो, माँ ने के कही सै? तन्ने सुणती कोन्या, लिकड़ आ इरे तै, हमने जरूरत ना सै तेरी। ना बेबे। काकी, मेरी बात सुन ले। तेरे समझ में कोन्या आमती। प्रिया, बहुत हो लिया, इब सहन कोनी हो, ठीक है? अरे इब है भी कौन तेरा इस घर में, जब बाप गया तो? चल, कोई जरूरत कोनी उरे रहण की। आई हमारे जख्मां पे नमक छिड़कण ताईं रे। इसने करया के था माँ? कम तै कम हालात तो देख लो घर में के चाल रही है। तन्ने तेरे बाबू के दाग देणा हो ना तो दे दे, अर ना देणा हो तू भी चल्या जा उसकी गेल्यां। माँ, मन्ने तो करणा ही है। इसने भी खून पी लिया, मिस्त्री बुलाणा पड़ेगा। प्रिया, सुणै के? हाँ। कोनी होती है ठीक, वो मिस्त्री ने भेज दूंगा मैं, मैं भी लेट हो रहा हूँ जाण खातर। ठीक सै, कोई बात ना, हो जाएगा मेरा तो टाइम पास, क्यों करे भी। मैं न्यू कहूँ थी। हाँ। बाबू मरे पीछे ना भाई का भी फोन आणा बंद हो गया ना, पहले भाई तो बात कर लिया करता। प्रिया, इब क्यों बार बार इस बात ने लेके बैठे थे? ठीक है, जिसा वे कर रहे हैं, उनने करण दे। मन्ने बेरा है, भाई एकला रह गया, भाभी अर माँ एक ओड़ नै होगी, ज्यांतै फोन ना कर पाता वो। मैं आप तै न्यू कहूँ थी, घर नै जा आऊँ के एक दिन? तो बावली बात ना करया कर मेरे गैल। एक बार तेरे तै कह दी ना, बाबू जीवै था जब तक सब किमे सही था, मैं कहते ले जाया करता तन्ने। अर इब तेरा जाण का उठै कोई फायदा कोनी, जाते फिर तन्ने गाली बकेंगी वे। फिर के हो गया, गाली दे देंगी, सै तो मेरी अपनी है, कोई बाहर का तो ना बोलेगा। बोलण की बात कोनी, मेरे पे कोनी सुणी जा न्यू, तै सुण सकै है, ठीक है। अर वो तो उस दिन है ना, थोड़ी स्थिति इसी थी, नहीं मैं उस दिन भी एक बात भी कोनी सुणता उनकी। बस जी, मैं तो आप तै बूझूं ही थी, न्यू था मेरा जी कर रहा था जाण का। ठीक है प्रिया, बहुत हो लिया इब। अर उस तरह भी तन्ने क्यां की कमी थोड़ी है। मैं मानूं हूँ मेरे माँ बाप कोनी, भाई तेरा बाप है, उसकी कमी कोनी पूरी कर सकता, लेकिन हर चीज की मौज है उरे तेरी, तन्ने किसी चीज की टेंशन लेने की जरूरत कोनी। बस मेरी सुरेश कानी आत्मा कटे जा है, और तो मन्ने किसे की याद ना आती। मन्ने बेरा है, वो एकला क्यूकर घुट घुट के जी रहा होगा। तू न्यू ना करे, उससे फोन कर लिए, बात कर लिए, ज्यादा परेशान ना हो, मैं भी लेट हो रहा हूँ, आराम कर ले, जा। हे भगवान, मेरा ना कति सिर में करड़ा दर्द हो रहा है, बेचैनी भी डर हो रही है, जणु बीपी डाउन हो रहा हो, पर के फायदा सै, कुण बूझणिया बैठा है मन्ने। दवाई गोली भी कोन्या। के हो गया बुढ़िया, सिर पकड़े क्यों पड़ी सै? हाय, मेरा तो बीपी डाउन हो रहा सै। अच्छा, फिर डॉक्टर ने बुला दूं, बीपी डाउन हो रहा सै तो? ना बेटी, गोली हो तो गोली दे दे। मेरा तो जी न्यू करे सै तन्ने जहर दे दूं, पेंडा छूटे मेरा भी। ए, इस जिंदगी तै तो अच्छा एक दिन जहर दे दे, वो भी बढ़िया रहेगा। मन्ने तेरा भाषण ना सुणना, काम कौन करेगा, खड़ी हो ले। हाय बहू, तू किसी बात करे सै? तेरा सुसरा जिया करता, जब तक तन्ने कदे इसी बात ना करी। फिर सुसरा जिया करता तो मन्ने के इस बुड्ढे की दाब थी, वो तो चल्या गया रकम लगवा के, अर इब तू पड़गी खाट में, यो ए काम सै हमने तो, हैं? हाय, मन्ने क्यों काढ दी? तावळ तो तेरे लाग रही थी, अक कदी या छोरी घर ते लिकड़े। अर बेटी किसकी सदा घरां बैठी रही सै, उन्ने अपनी मर्जी तै कर लिया, मैं तो ब्याहण जोगी तो हो रही थी, ब्याहणी तो थी ये। ठीक सै, घणे लेक्चर ना दे, खड़ी हो, वो गोबर गेर आ। ने दे दो चाय कॉफी बणा बणा के ने। ए बेबे, एक गोली दे दे, जिब भी गेर के आऊं है। जा तू, कितने तेरे गोली लाग रही, आई गोली आली। अर सुणे, कुरड़ियां पे ना बगा आइए, उन्हें पाथ आइए। ठीक सै बेबे। ठीक सै तो न्यू बोले है, जणु सारे काम आप कर देगी। देख, आज किसे किसे दिन देखणे पड़ रहे सैं, बीमार होते हुए भी बहू जब न्यू कह दे सै, अक जा, आड़ै पड़ी क्यों सै, काम कर ले। ठीक कहा करता अक रांड जीमते जी कदर कर ले, रोवैगी माथा धर कै जिस दिन मर ज्यागा। अर या बहू नै जड़ै सर पै चढ़ा री सै ना, ये एक दिन तन्नै ठोकरां में रला देगी। माँ, तू गोबर ठाण लाग री, डिम्पल कित गई? भाई, कित जा थी, भीतर लोट रही सै। देख लिया माँ, सिर पर चढ़ाण का नतीजा। हाँ बेटा, यो मेरे कर्मां का फल मिल रह्या सै। माँ, तन्नै एक बात याद आवै है इब? प्रिया थी जब तन्नै कदे काम नहीं करया, अर इब इस बहू आगे देख ले, सारा करणा पड़ रह्या है तन्नै। हाँ बेटा, प्रिया नै तो कदे मैं बैठी भी ना ठाई, अर जब भी मैं उसकी गेल्या बहुत बुरा सलूक करया करती। अर देख, आंते ही सारा सब किमे इसके हाथ में सौंप दिया। अर जब भी तेरा बाबू मरते ही इसनै मेरी के बिरान माटी करी सै। माँ, बड्डे स्याणे एक बात ठीक कह गए हैं, सुर्ग भी उरै अर नरक भी उरै। सही कह सै बेटा। अरे, मैं न्यू कहूँ सूं, तेरी बात हो जा सै प्रिया तै कदे? माँ, जिस दिन तन्नै मेरे तै अपणी कसम दी थी ना, उस्से दिन मन्नै तो प्रिया धोरै फोन करणा बंद कर दिया था। बेटा, मैं तेरे तै कसम ना दूँ, जब बढ़िया थी, कम तै कम थारा बाहण भाई का तो प्यार बण्या रहवै। माँ, प्रिया के मन में तो आज भी खटास कोनी है। आज फोन कर लूँ नै तो सब तै पहले तेरी ए पूछेगी वा। या बात तो सही कहवै है बेटा, पर वो तो बात हो जा कि मेरा जिक्र ना करिए। क्यों माँ, जिक्रा क्यों ना करूँ? बेटा, के जिक्रे करणे सैं, मन्नै इसे काम में ना कर राखे अक मेरा किमे जिक्रा होवै। तेरा बाबू मरया, जिब प्रिया आई, देखी नी क्यूकर धक्के मार के काढी थी हमने। माँ, छोड़ इन बातां नै तो, ले गोबर चकवा दे, मैं गोबर गेर आऊंगा। ना बेटा, देख, गोबर के हाथ तै मेरे होए रहे सैं, इन्हें तो मैं गेर आऊंगी। अर जा तू भीतर आराम कर ले। अर देखे, बहू तै कुछ ना कह दिए, ना तो न्यू कहवैगी, रांड नै छोरा सिखा दिया। माँ, कहण जोगा तन्नै छोड़े कोनी राख्या, मेरी सुणै कित है वा? सही कह सै बेटा, गलती तो सारी मेरी ए सै। ठीक सै माँ, गेर आ। एक बात पूछूं तेरे पे? हाँ, बूझ। तू जो माँ गेल्या यो कर रही है, अच्छी बात कोनी। क्यों, के कर दिया इसा मन्नै? वा काम कै लागी रहवै अर तू आराम तै बैठी रहवै है। मैं बैठी सूं, मैं भी तो काम करण लाग रही हूँ, अर थोड़ा बहुत कर भी लेगी तो किमे ना बिगड़ै उसका। तो उस पै हल्का फुल्का काम करवा लिया कर, इब इतनी जान ना रह रही माँ में। क्यों, जान क्यों कोनी? खावै जद तो घणा ही खावै सै वा। बाबू जाए बाद हालत देखी के हो रही है माँ की। बाबू का ही दुख सै उसनै, किसे का दुख कोनी उसनै, दाऊ ठीक सै वा। देख, तू माँ की सेवा करेगी नै, सारे तन्नै अच्छी बतावेंगे। देख, मन्नै को अच्छा बणना नै, को मेरे तै सेवा हो नै, ठीक है, तू ही कर दे उसकी सेवा। तू नहीं करेगी, मन्नै तो करणी है, बाकी तेरी मर्जी। ठीक सै, मेरी मर्जी या सै, आई तू खड़ा हो, चल्या जा उरे तै, मेरा दिमाग ना खराब कर। न्यू बात ना बणी तो सिखा के भेज दिया, पर मैं कोन मानूं, मेरे तै ना हो इतना काम, मेरे तै को सेवा हो ना बुढ़ड़ी की, सेवा ही करती रहूं मैं, और किम्मे काम कोनी मन्नै तो। आहा, गर्मी नै भी तोड़ पाड़ राख्या सै। आसंग तो खेतां ही जाण की भी कोन्या। अर कह दे सै न्यू, भरोटे काट आइए। डिम्पल ए, ए डिम्पल ए। हाँ। ए बेटी, भरोटे काट आई सूं, सुरेश नै कह दिए, मोटरसाइकिल पर धर ल्यावैगा। क्यों, तेरा के हाड भंगा हो था, तू क्यों ना ल्याई? आए, मन्नै तो घर मुश्किल लिया सै, मेरे तै भरोटा लेके क्यूकर चल्या जागा? जुकर घर तै चाल के आई है, न्यूए भरोटा लेके आ जांदी। ना बेबे, मेरी हिम्मत कोन्या। अर मन्नै दो रोटी ल्या दे, भूख लाग रही सै, कति काळजा लिकड़न नै हो रह्या सै। मैं न्यू कहूँ सूं, पहले काम कर, फेर रोटी मिलेंगी। जा, भरोटा लेके आ। हाय, सुरेश नै कह दिया ना, वो मोटरसाइकिल पर धर ल्यावैगा, माड़ी सी वार लागेगी, दूर का खेत सै। वो तो ना ल्यावै, वो घर नै सै ही कोनी। ठीक सै बेबे, दो रोटी ल्या दे तै, माड़ी ही खा के नै फेर ल्या दूंगी मैं भरोटा। ठीक सै, ल्याऊं सूं, पाछै गड जाइए। देख, आज अपने घर में एक एक टूक की मोहताज हो रही सूं। कदे सारा सब कुछ मेरे हाथ में था, पर यो अपने हाथां अपने पायां पर कुहाड़ी मार ली। ले। आए, यो अचार धर दिया, साग कोन्या था? ना, कोनी बनाया मन्ने। तन्ने बेरा सै, मेरे तो अचार न्यू भी सेधै है, अर खटाई भी डॉक्टर ने मना कर राखी सै। तेरे रोटी कोन सेधै? इन्ने छोड़ दे। बेटी, रोटी खाए बिना तो काम ना चलता, और छोड़े काम चलता हो तो छोड़ भी ये मिला सै ना, चुपचाप खा ले, घणे नखरे ना करे। अर ये खा के ना, वो रोटी ले आइए। बेटी, दो घूंट चा और बना ल्या दे, ये रोटी धक जावे। मन्ने लागै तन्ने टूक भी ना खाणी, ले उरे नै दे, अर ना तन्ने चा मिले। खड़ी हो, खेत में जा, खड़ी हो ले। खेत में तो तू आई ए सूं, कित जाऊं बेटी मैं? फिर आई सै तो भरोटा तो कोन ल्याई, खड़ी हो। कोनी सुणे, कोन सुणे तन्ने, हैं? पकवान बना दूं तेरी खातर, और भी मंगवा दूं रोटी, फिर भर जाए तेरा पेट। हाथ जोड़े सै, हाथ जोड़े, इतना काम क्यों ना करती तू, हैं? बेटी, मन्ने मारे। कितने गोली ना मारती मैं, मैं तो न्यू कहूँ सूं, तू मर जा तो तेरी रांद कट जा, मरती भी कोनी बुढ़ड़ी सी। वो बुढ़ा तो मर गया ही ना, मेरी छाती पर छोड़ गया। रो के और दिखा, मेरा जी न्यू करे तेरे टेटू को खींच दूं। ए बेटी, ना। ना, ना तो काम करया कर, ठीक है? जितनी तेरी फरमाइश है ना, उतना काम करे सै तू, बुढ़ड़ी। रो के दिखावे सै। ना मिले तन्ने रोटी, देखूं के खाओगी तू। हेलो, हाँ रितेश। अच्छा, ठीक है। क्या हो गया? किसका फोन था? रितेश का फोन था। रितेश? क्या कह था? कह तो के था प्रिया, वो तेरी माँ है ना। श्याणा, इब मैं तो के कर सकूं? करना के था, जी करे चाल चालिया करने। ना, मेरा ना जी करता। आजो। प्रिया, किसी बात करे है? ये फिलहाल जरूरत है माँ ने तेरी, ठीक है? माँ ने तो मेरी जरूरत है, पर मैं थारे भी ऊपर का ना हो सकती ना। ऊपर तो क्यों होना है? वा बात अलग थी, बाबूजी जिया करता जब। अरे इब आपां नहीं गए ना, तो काल ने सारा गाम थूकेगा थारा अपने ऊपर। तो चलना घर ने। हाँ, चल। चल। माँ। ए बेटी, ना, मन्ने ना चाहिए रोटी। माँ। प्रिया। माँ। मेरी बेटी। माँ। क्या हो गया माँ? माँ, तू न्यू रोवे क्यों है? मैं आ गई ने, बैठ। माँ, न्यू ना रो। भाभी! माँ, भाई कित गया, न्यू बता तू मन्ने। बेटी, वो तो बाहर नहीं जा रहा है। हाँ मैं। अरे इतना राजी क्यों हो रहा है? माँ की क्या हालत कर रखी है तन्ने यार? बेबे, इस हालत की भी माँ खुद ही जिम्मेदार है। रहन दे बेशरम, मन्ने तेरे ते या उम्मीद ना थी। अर भाभी तू, तेरी तो माँ हमेशा मेर लिया करती, मेरे ते भी बढ़ के मान्या करती तन्ने। और तन्ने क्या करया है माँ में? मन्ने के कर दिया? ना, माँ बावली हो रही है जो न्यू रोण लाग रही है। माँ, तू चुप हो जा, न्यू रोवे ना। प्रिया, इनकी गलती कोनी, जिनका नहीं होना माँ बाप, उनने कदर होया करे माँ बाप की। इन्हें टाइम पर सब किमे मिल गया, इन्हें के बेरा। भाभी, यो तन्ने ठीक ना करया। बाबू के मरे पीछे हमने ये हालत कर दी माँ की। ओहो, हमने क्या हालत कर दी? बीमार हो रही सै, हमने बीमार कर दी। देख, इनका बोलना देख ले, कौन कह देगा ये बेटे बहू हैं। शर्म कोनी आती ना? क्यों भाभी, डॉक्टर के ना दिखाई जाती थारे पे? अरे भाई तू के नीची गर्दन करे खड़्या है, बोल ना रहा। बेबे, मैं तो उस दिन तै चुप हूँ जिस दिन माँ और तेरी भाभी तेरे पर अत्याचार करया करती, तो आज के बोलूँ था मैं। बेटी, सुरेश ठीक कहवै सै, यो मेरे कर्मां का फल सै जो आज मैं भोगण लाग रही सूं। माँ, चाहे किम्मे भी हो, पर इन्नै न्यू तो सोचणी चाहिए अक इनके ऊपर कितने एहसान हैं तेरे। के एहसान कर दिया है? माँ बाप सबके करे हैं। हाय भाभी, माँ बाप तो सबके करे हैं, लेकिन थमने जो इनमें करया है ना, वो कोई किसे के गैल ना करे। जब तक बाबू जीवै था ना, जब तक ये सारे उसके आगे पीछे हांड्या करते, क्यों इन्नै न्यू बेरा था, सब किमे इसके हाथ में है। अर वो जाते ए ना, सारे सिर पर चढ़ण लागे माँ के। श्याणा, इब इन सब ने अपणा अपणा रंग दिखा दिया। दिखा राख्या रंग प्रिया। माँ, ज्यादा टेंशन लेने की जरूरत कोनी है। चाल घर नै, वो घर पड़ा ओड़ै बड़ा, किम्मे काम कोनी आणा म्हारै वो। अर म्हारै धोरै माँ कोनी, म्हारी माँ की कमी पूरी हो जाएगी। आजा। ना बेटी, मैं बेटी के घरां माँ जाती के अच्छी लागै सै? क्यों माँ? बस एक एहसान कर द्यो, मन्नै वृद्धाश्रम में भेज द्यो। क्यों माँ, वृद्धाश्रम में क्यों? अर मेरे होते हंसते तो कती भी नहीं। किसी बात करो माँ, आपने बेटी देके बेटा भी ले राख्या है, या भी याद राख लो। हाँ माँ, ठीक कह रहे हैं, तू चाल ना मेरी गेल्यां। प्रिया, ये मन्नै मारे पीटे, चाहे कुछ भी करे हैं, पर मैं तेरी गेल्यां चली गई ते गाम आळे इन्नै ना उल्हाणा देंगे अक माँ ना सुहाई, काढ दी घर तै। माँ, तू भी इनके बारे में सोचे है ना? माँ, तू इनकी कुछ ना लागती अर ना ये तेरे। माँ, गलती होगी, मन्नै माफ कर दे, मन्नै नहीं बेरा था तेरे भीतर के सै। बेटी, चाहे कुछ भी हो, माँ बाप चाहे कितना ही बुरा क्यों ना हो, पर अपनी औलाद खातर कदे भी बुरा ना सोचता। भाभी, रहण दे बस, इब माफी मांग के समझदार बण के ना दिखावै। ये माफी मांग के साबित करणा चाहवै, कदे ये ले ना जा। ना ना, माफी मैं दिल तै मांगू हूँ, आगे तै कोई गलती कोन करूँ, माँ नै सुथरी ढाळ रखूंगी। प्रिया, मेरी बात मान ले, बाद में फेर पछताओगी, फेर फोन आओगा, फेर न्यू कहोगी कि ले चाल इसनै। ना, कोनी आवै फोन। प्रिया बेटी, ठीक है सै, कोई दिक्कत कोन्या। क्यों चुपचाप खड़ा है? इसे बैठे हो ना तो माँ न्यूए जिंदे जी मर जाएगी। किमे बोल ले इबे। ना रिश्तेदार, गलती मेरे पे ही हो रही है सारी। अर तू अपणी हद में रहिए आगे तै, अर आगे तै मेरी माँ तै कुछ भी कह दिया ना, तो अपणे घर का राह देख लिए। ना, आगे तै इसी गलती कोन करूँ। प्रिया, तू भी मन्नै माफ कर दे। भाभी, मेरे तो कोई नाराजगी सै ही ना, मेरे तै क्यों माफी मांगो? माफी तो माँ तै मांगणी चाहिए। अर माँ, इब भी बता दे, जो कोई बात सै तो। ना बेटी, मन्नै भी माफ कर दे तू। इतने दिन मन्नै घर तै दूर राखी सै मेरी बेटी। ना माँ, तू माफी मांग के मन्नै पाप में ना घालै। तू तो माँ है ना मेरी। हाँ बेटी। माँ बाप कदे गलती ना करया करै। माँ हूँ मैं तेरी।